दसरा वेन खादो खादो न हाडका सदा परच गलगो। खोबळाच गलगो पर। ऑपरेशन किदे न काढन लाय साहेब। आदो निकळो। ऊ कृत्रिम छ भिया, ऊ घणो बेकार काम छ। करतानी, ए मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। वा, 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 वा। हा, हा, जीवन तारो छ अनमोल, साधु संत येतो बोला, सुधोर काढो तोला। वा, वा, बोला। हे वेळा चाली जाया बाद पछतायो रे, मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। हा। हे जान सुखे मा, मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। हे जान सुखे मारा। ए ध्याने माई लेला भिया ही करी तू वात। हा, बोला। ए होडो फरन कना आईच आत। बोला, हवा, हवा। होडो फरन आत कनाती आयो रे, मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। वा, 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 वा। ए जान सुखे मा, मनक्या हिरा सो जलमा गमा दियो रे। वा, वा। ए जान सुखे मारा। हो, हो। हा, तार ओळख काई छ, तार किंमत काई छ आत तोन मळच। मळेवाळ तू कती जो तार किंमत आत तोन। हा। मळेवाळ, मळच। कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सु कदाचन। जसो कर्म करीस वतो ई कर्मभूमी जात, कर्मे शिवाय काहीच छेनी। कर्म जसो करीस वसो आतेशिक वरो फळ मळेच वा। भगवान भी आत जन्मेन आये, हा। आणि कर्मेर फळ आतेशिक भोगताणी गोच महाराज। पण तमार हमार काही ताकद छे कोना कोनी चुको, आपण काई छा। काई छा आपण। आपणेन भी भोगणूच लागे। हा। हा। आपणेन भी भोगणूच पडे महाराज। भोगणूच लागे, चुकेवाळो छेनी। गर्व करे सो, गर्व करे सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। एक दिन गर्व कियो बलि ने, एक दिन गर्व कियो बलि ने भेज दियो पाताला रे। एक दिन गर्व कियो सागर ने, जल भयो सब खारा रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। वा वा। संत केरे छे की आता कुणसी वातेरो अभिमान करतो हो तो वोर सरीको अनाड़चोट मनक्याच छेनी। हाव। एक नंबरेरो अनाड़ी छ। हा, हा। भलाई मोट डिग्री कर मेलो, पण वोन जर कुणसी तरी वातेर घमेंड वे तो अनाड़ी। हाव। अन भलाई अनाड़चोट वे, एक वर्गही कोनी शिकोय, पण वोन जर कुणसीच वातेर घमेंड न वे, हा, हा। तो वोर सरीको सुशिक्षित आज दुसरो कोई छेनी। करताणी गर्व करे सो गवारा गोवर्धन। पावना दिन चारा। चार दनेर पामण छा, पछ आत घमेंड कसेरो। एक दिन गर्व कियो बलि ने भेज दियो पाताला। हा। एक दिन गर्व कियो सागर ने जल भयो सब खारा। खारा। सत्यानाश। खारो डुक कर नाको। सोपाच काई वो? हा। सोबत रेवणाच बाळ्या। टक्कल, टक्कल वेगो काय, आवगे काय लटा? आवगे अब थोडा थोडा। अब टोपी काढ नी, अब अंधारे में भी घाल मेलूच का? आई बाळ्या। टोपी घाले सारू टक्कल कराय तो कोई को। हा बा, छोडरोच कोनी टोपी, धोयो कोनी तू काळ बुरवेरी। पण मिलिटरी कलर छ नी, काळ बुर। करताणी भिया गर्व करे सो गवारा गोवर्धन। पावना दिन चार। तार किंमत आत तोन मळेच वा। मळेवाळ। येर भाई छे एक। हा। येर भाई छे एक। काय गो मार भाई ना? हो काही कोनी, पण म वात करो छु। 3 साल पेलेर विषय छ। काय हो? सगाईच कोनी वेरी ती। खरो, तार याडीर सोगन खान। खरो। खरोच छे न, पछ काई छ? हा। सगाई वेरी ती कोनी। हा। पछ येन म को नामदेव, म को मार नजरेम येर सारू एक छोरी। छोरी छ केला। पछ ई कला मारा छ तो देखरो छी काई। काई ताकरोच, म को जल्दी जुळा। जल्दी जुळा कलागो, येन येरी छोरी मळरी कोनी, जल्दी कर। हा। पछ म येर भाईन बलाय, म को देख गोपी। हा। छोरी देखेन तोन ले जाऊच, पण देख म को हम दोई बोल्या, तोन बोलेरच छेनी। हा, शब्द ही कोनी। ऊ ई केत न भिया टेन्शन छेनी कला। चल। मन चिकटपट्टी लगाद केला मुंडे। जर बोलीव नी तो पचके। चले गे, हम परई भी जायेर आंगांग फोन कर दिनो म छोरीर बापेन, म को भिया। हा। हम आरे छा। हा। पण हमार देखत म को छोरीन। छोरीन गचप रखाडेस, बोले मत देस। ऊ कला महाराज तम आव कला, टेन्शन मत लो, सारी बजेट लगान रखो। म्हणजे योग जुळरो, योग दोईरो। हम तीनी वेन चलेगे, छोरी पाणी लान देत नी, हम पाणी पीलदे, पण छोरीर बाप काई कर मेलो, दी चार साणे साणे डोकरा बसार मेलो। हा, वो साणे। साणे जे डोकरी डोकराच भले चॅप्टर ये सगळे गे में। खतरनाक छ, शिल्लक छ मारा डोकरी डोकरा। हेटे, हा, काई काई बेन आतेर कोनी केरो बेन मा। रचो काई काई। आचोई छोरा वे तो हेटे ऊंचेती देखच। हा। असो देखच जसो काई आतंकवादी छ। काई छ। छोरी पाणी लान देत नी, पाणी पीलदे, पण चाया लान दिनी। हा। हम सारी चाया पियन लगे, डोकरी डोकराई चाया पियन लगे, पण येर भाई सिंगल ले मेलो न गचप बेटो वेरो। जना डोकरा दी घूट, तीन घूट, चार घूट चाया पीदो न येर भाईन केन लगो। हा। पीनी। जना येर भाई मार सम देखच, मको बोलेर छी। हा, तू बोलो म्हणजे हुको। बोलेस मत मको। हा। ऊ कला ठीक छ। बोलरोच कोनी। डोकरा आजी दी घूट चाया पीदो, चार घूट चाया पीदो, हम भी पीलदे, आदो आदो चाया पीलदे, तरी ई वांदर सिंगल लेन बेटोच वेरो। अब ये नी तो पीले रे, ई ज्यादा शानपणोच करो। पीले रख कोनी बाळ्या खरो। हा, खर बात रे। पछ ई डोकरा वोती कोनी बोलो, माती बोलो, महाराज। छोरा चाया का कोनी पीरो? पिऊच नी महाराज। मको दादा। पिऊच। ऊ पिऊच। पण तारो थंडो वेगो नी। ओ छोरा लार काई लागगो तू? तारो चाया थंडो वेगो, तारो पीनी। डोकरान केला म। डोकरा गचप चाया पियन लगो डबल। गचप पीरो। हम भी पियन लगे, पूरो चाया पीलदे, तरी येरो भाई वांदर चाया लेन बेटोच वेरो, पर डोकरान रीस आवगी, डोकरा माती कोनी बोलो, डायरेक्ट वोनच केन लगो। हा। ए। हा। तोन म आतरी वणार बोलरो छु कला। हा। चाया पी, चाया पी, तू चाया ही कोनी पीरो। आहा। बोलरो ही कोनी। कोनी। तू मुको गी कोनी छी काई कला रे? बाप रे। जना येर भाई भी मार परमिशन कोनी लीधो, सिंगल फेक दिनो न हुबोज रगो। हा। अन डोकरान केन लगो, ए दोकला। तोन काई तम देन काई? म मुतो थे तला तो। पण तू छी काई? म फक्त ई गलम गलम तया थ कलतानी पिलो तो नी। अरे, अरे, अरे। मुंदो गिंदो बलदाय कलतानी म पिलो तो नी। जना परती छोरी आई। परती छोरी धाटी आई न केरी याली ए याली। बापू ले। गलम गलम थतो फुत्ताल फुत्तालन पिनी तला तू। आसो जोड फसो परफेक्ट। एक नंबर जोड फसगो। एक नंबर। हा। जसेन जसेन वसो। तार लायकी काई छ। हा। वो हिशोबेरो तोन आता आता मळच। मळच। एक गावडीर जे बछडा रच नी। हा। ओन छोड दो न वोर याडीन तम 1000 गावडीम छोड दो। हा। अन वो बछडान को की तार याडीन ढूंढ। हा, हा। केरी मदत न करता 1000 गावडीर मै वोर याडीन ढूंढ लचू। ढूंढच, ढूंढच। वसो तमार कर्मच। तमेन कती ढूंढच। तम कर्म करो, कती चले जाओ, ओर कर्म तमेन ढूंढ लेवाळ, कर्म करतान ढूंढ लच। हा, हा। कहा तो तम ओर करता छो। अरे वा। जसो वो बछडान जन्म देवाळ वो याडी छ, वसोज वो कर्मेन जन्म देवाळ। हा। तम छो, तमेन तमार कर्म आत चुकेवाळ छेनी। ढूंढ लेवाळो। हा। ओर सारू एक कार्यक्रम रच, असे कार्यक्रमेम आते जाओ, हातभार लगाते जाओ, येती मोठ मजा जीवनेम दुसर छेनी। स्वर्गाचे अंबर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. जन्म आम्हान आपणेन मळगो तो आपण 4-4 घंटा टाइम पास करतानी पिक्चरेम गमावचा। ये 16 सारू तो मांगरे जन्म हो। हा, विचार करो। हा महाराज। विचार करतानी जीवन जगेरो काम करो। ये चालू विषय पर या स्वर्गीय, हे तरी म स्वर्गीय केरो छु। सॉरी, हा। आनंदा गंगाराम राठोड ये दादा सामुती 300 रुपयारो बहुमान छ। आत्माराम परसराम राठोड येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ। मदन परसराम राठोड येनेर सामुती 100 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि आवोनेन हजार हाते दिय, कर्तव्येन यश दिय, कमाईम बरकत दिय। दच, दच। हा? दचनी। म्हणजे? महाराज, हजार हाते द तो तारलार कसेन मरे नाते घाटे माई। चाळीसगाव। हा? कसे नाते? काई बोलू करीस भडा महाराज तू। दच रे, पछ काई कु, हजार हाते the कोन तो पछ काई कु, येनेर कन छ जेई खोसला सेवा भाया। चालेल। हा, करतानी केर छ की थोडसेक जीवन जगतानी जायेर छ, काई छेनी, आता 200 वरस नाही जगेत चाले, थोडसेक जगो पण केरी नजरेम खटको करतानी। हा, जाव मग। जगेर छेनी, आचो रेतानी जावा करन। हे मनक्या हिरा सो जलम गमा दियो रे। हे शाणा सोतेमा, हे मनक्या हिरा सो जलम गमा दियो रे। हे शाणा सोतेमा। हा, ए हिरा सो जलम पुन्हा पुन्हा रे माळेनी। वा, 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 वा। आणि सारी बनावच। हा, चांद कोनी बदलो, सूरज कोनी बदलो। वा वा। कोनी बदलो आसमान। हा। ई मनक्या घणो बेमान। वा रे वा। ए जल कोनी बदलो, अगनी कोनी बदलो। वा। कोनी बदलो आसमान। ई मनक्या घणो बेमान। अरे मनक्या घणो बेमान। ए मनक्या जीवने मा आणू काई तरी रे कीर्ती कमाणू। पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू। ओ केरी छेनी माड़ी रे, केरी छेनी बंगला, कोई दन राखेरो ढगला। मरेरे वेळा पा मळनी धोती सेला, दी दन कुई गुजार लेणू रे। क्या बात है। ओ कुकड़ी काड़ी रे, बाद भरे पीला, बचपन भारी किदी वेला। फुटगे पकोड़ा, वेगे पटोड़ा, याडी बापेन छोड़न वड जाणू रे। वा वा। हो मनक्या जीवने मा आणू काई तरी रे कीर्ती कमाणू। पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू। वा वा। बस, ई कलियुग छ भिया। हा। येर माई एक वात के जाऊ छू। हा, हा। शेती महत्वेर वात छ। केद। देव धर्म आता आपणेन मळिय जना। हा। मळिय देव धर्म छ, पण आपण पात्रता आपण कुणस छ। हा। वो हिशोबेती आपणेन आतेशी मळेवाळो। मळिय। वा। हा। सेवा भायान जर धुंडलेर विय, हा महाराज। तो पारूबाई सरीक तळतळाट लागस। वा। सेवा भाया आवच। आवच, आवच। सेवा भायान जर खरोखर बलाज लेर विय, हा। तो तमेन जूरी राजा तरी बणू लाग्या। अरे भिया, वतरी आपणेर पात्रता लागच, वो हिशोबेती भगवान आपणे समोर आवच। आवच। जरूर। आपण आवच। लायकी कस वो हिशोबेती आपणेन भगवान मळच। मळच, लायकी गरजेर छ। हा। हा। तो शेती मोठे दैवत छ, आज कलियुग छ, येर माई शेती मोठे दैवत छ, याडी आणि बाप। बाप। येनेती मोठे देव जगेम दुसरे छेनी महाराज। कुणसी छेनी। एक वात के जाऊ छू। हा, केद। जीवतापणेम याडी बापेन जे पाच पग चालतानी पाणी पराये मजा छ। हा महाराज। उ मरेर नंतर 500 किलोमीटर ले जान राख वेरार माई मजा छे। छेनी। जीवतापणेर माई करो। सेवा करो। उ डोकरी बेटी लार वो नाश्तम लातानी खराव अंगूर। एक एक खायनी उ डोकरी घोसेर घोस वटाव। टाइम छ। मोसम छ ओर खायरो ओन खराव। मोसम छ। मोसमेम खराव नी। आवो बरोबर। एकमेके साम देखरी, कुणसी डोकरीन केरो चला। अब पकडलो नी एकांदी कुणसी बी, हमच कत केरेचा पछ हमेन कुण ओळखच? टाइम छ। हा। प्रत्येक वातेर मोसम छ। टाइम छ भिया। हा। वो टाइमेर फायदो लेलो, वेळ जाय पर्या पछतान फायदो छेनी। समय मत गमावजी, समय तो बलवान होता है। बलवान होता है। हा, ताकत वेळेम। हा? बद्रीनाथ फत्तू राठोड, हा, नायक। ये नायक बापूरे समुती 101 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी हजार हाते दिये, कर्तव्येन यश दिये, कमाई बरकत दिये। काहीच मत क तू, दचच वु। दच, दच। पण मग कत कोनी केरो, देरोच नी। मग काय केरो? हा। तो ई मजा छ करतानी। हा, मत कर मनक्या मारो मारो। दिसावच को सारी झूठो पसारो, कहा बेठो छी भरमे म, जगाल तारे धरमेन रे, जगाल तारे धरमेन, जगाल तारे धरमेन रे, जगाल तारे धरमेन। याडी बापेर सेवा करणो पहिलो धर्म। हा, भाई भाई रो नातो निभाले से। ए भिया। ई दुसरो धर्म। आत किंमत छ करमेन, जगाल तारे धर्मेन रे, जगाल तारे धर्मेन, जगाल तारे धर्मेन रे, जगाल तारे धर्मेन। पहिलो धर्म याडी बापेरी सेवा करले स। भाई भाई रो नातो निभाले स। कहा। आत किंमत छ करमेन। जगाल तारे धर्मेन। हा, बहुत कमाई धन दौलत, बंगला कोठी बनाई है। वाह। माँ बाप ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई है। अरे राख नहीं है, खाक है सब, इस राज को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना। बहुत कमाई धन दौलत बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही ना खुश होते रे। बेकार ये सारी कमाई है। बेकार ये सारी कमाई है। कमाई है। वाह, वाह। हा, बेकार छ सारी। सारी बेकार। छ नी? नश्वर छ मारा। हा, भलाई तम पंढरपूर मत जाओ, आळंदी मत जाओ, बालाजी मत जाओ। जाओ मत। पण घर जना याडी बाप रच नी, हा। कती आते ती घर छोडन कती पंढरपुरेन जायेर पेले एक विचार करेरो की आपण खरोखर पंढरपुरेन पांडुरंगेर पगेम जायेर लायकेर छा काई। छा काई, पेले घर विचार करो। आपणे पगेती जर आपणो भाई दुखी विये तो आपणेन जायेर अधिकार छेनी। आपणे पगेती जर आपणे याडीर आंखी माई आंसू आतो है तो जायेर अधिकार फायदो छे। छेनी। पहिले वो अधिकार प्राप्त करा, हा। और बाद जावा। वो पांडुरंग तमार कन आवच, वो कच मार कन आ मत, फक्त, हा। घर तारो पंढरपूर व्यवस्थित रकाड, म तार कन आवचू रे। हा। तू फक्त वत व्यवस्थित र। अरे वा। अन तू जर वत व्यवस्थित न रेतो विस तो मार कनच कोनी, असे कई पंढरपूर धोकलं तोन म मळूनी। छेनी। कहा तो तार पात्रता छेनी। छे सा। तार पात्रता छेनी। छेनी। वोर सारू पहिले पात्रता मळावी, कलियुग छ। वा, वा। येर माई याडी बापेर सेवा करलो कुणसी ऋषीती कम छेनी। हाव। येर माई भाईती आचो रेलो। हा, हा। कुणसी येती कम छेनी। ए। छेनी, छेनी। तमेन म एक 100 रुपया सारू प्रश्न विचारू, 100। येनून काय? हा, कोई एक उत्तर देरो। बरोबर। आते ती 100 रुपया। भारी केस प्रश्न। का 100 चल जाय? बस काहीच होतो? कोनी। 100 रुपया सारू प्रश्न छ। का? देखो। केरो चुनी। मन एक को, सैराट पिक्चर माईर हीरो नाम काई र? वा। हा? घबऱ्या मत, टेन्शन मत लो। हा, थांबो। हा। रातडो कपडा, रातडो कपडा। ई वेगी पहिल फेरी। अब दुसरो प्रश्न। दुसरो प्रश्न रेगो, थांब। हा। वोच पिक्चर माईर हिरोनी कुण र? Right, right, right. ई रातडे कपडा रो ज्यादा जोरे छ बे, ये ध्यान रखा। हा, ई रातडे कपडा रो ज्यादा जोरे। अब तीसरो प्रश्न। तीसरो प्रश्न। हो। एकच रे कोनी अभी? तिसरे प्रश्नेर उत्तर देरो। आणि पिसा झाले जायरो। अब तीन प्रश्न वेगे, दी प्रश्न वेगे, 200-200 रुपया तमार। वेगे। पग्गे। पण अभी तीसरो प्रश्न देरो न 500 रुपया ले जायरो, हा। हा, काय हानू काय करू तू? बडा तू जाय then tension मत लन तू, तू का ताण ले? बेन, बेन, लस। 500 जाय देन, मारो काय जारो जा? विचारू? विचार। जू बरकान के, जूज बरकान केरो। हा, एक भी मत हाई करजो। हा। सती सरळ प्रश्न, ज्यादा अवघड छेनी। भारतेर माई राज्य कतरा छ? कुण को? 28 छेनी, 29, 28 छेनी। 29। बंद होगो बजेट। आंगे पाचेर बरोबर वेगो आब। हा, चला आटपो। हुगोन 12 रे। हा। 29 सन खरो। वो 28 केरो। तू उगर ब्या। 29 घटक राज्य छ न सात केंद्रशासित प्रदेश। प्रदेश, हो। आवगो ध्यानेमा? हा। हा। एक राज्य आब बडो छ। हा, याडियो बापू ई शहर आठ प्रकारे छ रे जोरेन। येनून शिकाव। हा। हा। तो ये सैराट वाळो जी रातड़े कपड़ा रो। ये केरो जी कार्टून देखो ये सब। हा? हा? ये कोणती? लागेनी, अपडेट लागेनी। हा, नाना भाऊ मलखान राठोड 200 रुपया, काशीनाथ कनीराम राठोड 201 रुपया, दिगंबर मेथा चव्हाण 101 रुपया, बद्रीनाथ कायची दाऊ राठोड 101 रुपया, चुडामन परभत चव्हाण 101 रुपया, विनोद सदाशिव राठोड 101 रुपया। ए, आपका चालो, आप विचारो कोनी? ये चलवा हमारो पेशंट। करतानी। हा, मत कर मन क्या मारो मारो, दिसावच कोसारी झूठो पसारो, कहा बैठो जी भरमेमा। तार धर्मेन जगा। हा। काही कर आतेशिक, पण तारो आतेशिक थोडसे को नाम लार उरी चाय, वर सरू काम करतो चाल। वा, वा, वा। हा। हा, वा। करतानी केरच? हा, महाराज। ई लगा आपण। दुसरो लगा ना। येन पिन मत लगा। हानू काय हुकार? बना पिनेर कर। और हाई एकदम कमी करेस। ई लगा दो। जगाला तारे? धर्मेन जगा। धर्मेन, धर्मेन जगा। कहा तो आता सारी डेकोरेशन, बाकी सब। बाकी सब काहीच महाराज, सब नकली बाजार। आपणो काई छेनी। हा, आपणो कत काहीच। हा, आपण जे भी मारो मारो कर रे छा नी। हा, हा। काही छेनी। का? सब शून्य छ। हा महाराज। हा। हनुजी मंदिर कोनी बंधारे, हनु सवारेरो आवडा मोटो कार्यक्रम छेनी, कहा तो ये वातेम काहीतरी। हा। मनख्यार जीवनेन जे वाट छ, ऊ वाट मळेरो जे कार्य छ, ई मंदिर करच। हाव नी, हाव नी। हा, दारू जर पिल्लो मनख्या तो आतेन।